સાધુ કા દેવજો નમો તસ્સા ભગવતો અરહતો સમ્મા સંબુદ્ધસ્સા નમો તસ્સા ભગવતો અરહતો સમ્મા સંબુદ્ધસ્સા નમો તસ્સા ભગવતો અરહતો સમ્મા સંબુદ્ધસ્સા પચય નિર્દેશ પાલી હેતુ પચયોથી હેતુ સંયુક્ત કાનં ધમ્માનં તં સમોત્થાનાનં સ્વરૂપાનં હેતુ પચેન પચયો આરમન પચયોતિ રૂપાયતનં ચક્ષુ વિજ્ઞાન ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં આરમન પચેન પચયો સાધાયતનં શ્રોત વિજ્ઞાન ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં આરમન પચેન પચયો ગંધાયતનં ગાન વિજ્ઞાન ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં આરમન પચેન પચયો રસાયતનં જીવા વિજ્ઞાન ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં આરમન પચેન પચયો ઓઠવાયતનં કાય વિજ્ઞાન ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં આરમન પચેન પચયો રૂપાયતનં શબ્દાયતનં ગંધાયતનં રસાયતનં પોતવાયતનં મનો ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં આરમન પચેન પચયો સભ્યે ધમ્મા મનો વિજ્ઞાન ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં આરમન પચેન પચયો યં યં ધમ્મા આરભ્ય યે ધમ્મા ઉપજન્તિ ચિત્ત ચેતસિકા ધમ્મા તે ધમ્મા તેષં ધમ્માનં આરમન પચેન પચયો અધિપતિ પચયોતિ છંદાધિપતિ છંદ સંપયુક્ત કાનં ધમ્માનં તં સમોત્થાનાનં સ્વરૂપાનં અધિપતિ પચેન પચયો વીર્યાધિપતિ વીર્ય સંપયુક્ત કાનં ધમ્માનં તં સમોત્થાનાનં સ્વરૂપાનં અધિપતિ પચેન પચયો ચિત્તાધિપતિ ચિત્ત સંપયુક્ત કાનં ધમ્માનં તં સમોત્થાનાનં સ્વરૂપાનં અધિપતિ પચેન પચયો વિમંસાધિપતિ વિમં સંપયુક્ત કાનં ધમ્માનં તં સમોત્થાનાનં સ્વરૂપાનં અધિપતિ પચેન પચયો યં યં ધમ્મં ગરુકત્વા યે ધમ્મા ઉપજન્તિ ચિત્ત ચેતસિકા ધમ્મા તે ધમ્મા તેષં ધમ્માનં અધિપતિ પચેન પચયો અનંતર પચયોતિ ચક્ષુ વિજ્ઞાન ધાતુ તં સંપયુક્ત કાચ ધમ્મા મનો ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં અનંતર પચેન પચયો મનો ધાતુ તં સંપયુક્ત કાચ ધમ્મા મનો વિજ્ઞાન ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં અનંતર પચેન પચયો શ્રોત વિજ્ઞાન ધાતુ તં સંપયુક્ત કાચ ધમ્મા મનો ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં અનંતર પચેન મનો ધાતુ તં સંપયુક્ત કાચ ધમ્મા મનો વિજ્ઞાન ધાતુ યતં સંપયુક્ત કાનં સ ધમ્માનં અનંતર પચેન પચયો
गान विज्ञान धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं अनन्तरपचेन पचेयो मनो धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो विज्ञान धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं अनन्तरपचेन पचेयो जीवा विज्ञान धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं अनन्तरपचेन पचेयो मनो धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो विज्ञान धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं अनन्तरपचेन पचेयो काय विज्ञान धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं अनन्तरपचेन पचेयो मनो धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो विज्ञान धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं अनन्तरपचेन पचेयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं कुशलानं धम्मानं अनन्तरपचेन पचेयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकतानं धम्मानं अनन्तरपचेन पचेयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अकुशलानं धम्मानं अनन्तरपचेन पचेयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकतानं धम्मानं अनन्तरपचेन पचेयो पुरिमा पुरिमा अव्याकता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकतानं धम्मानं अनन्तरपचेन पचेयो पुरिमा पुरिमा अव्याकता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं कुशलानं धम्मानं अनन्तरपचेन पचेयो पुरिमा पुरिमा अव्याकता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अकुशलानं धम्मानं अनन्तरपचेन पचेयो येषं धम्मानं अनन्तरा ये धम्मा उपजन्ति चित्तचेतसिका धम्मा ते धम्मा तेषं धम्मानं अनन्तरपचेन पचेयो समनन्तरपचयोति चक्षु विज्ञान धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं समनन्तरपचेन पचेयो मनो धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो विज्ञान धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं समनन्तरपचेन पचेयो श्रोत विज्ञान धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं समनन्तरपचेन पचेयो मनो धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो विज्ञान धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं समनन्तरपचेन पचेयो गान विज्ञान धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं समनन्तरपचेन पचेयो मनो धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो विज्ञान धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं समनन्तरपचेन पचेयो जीवा विज्ञान धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं समनन्तरपचेन पचेयो मनो धातु तं संप्रयुक्तका च धम्मा मनो विज्ञान धातु या तं संप्रयुक्तकानं च धम्मानं समनन्तरपचेन पचेयो
काय विज्ञान धातु तं संपयुक्त का च धम्मा मनो धातु या तं संपयुक्त का नं च धम्मानं समनंतर पचेन पचयो मनो धातु तं संपयुक्त का च धम्मा मनो विज्ञान धातु या तं संपयुक्त का नं च धम्मानं समनंतर पचेन पचयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं कुशलानं धम्मानं समनंतर पचेन पचयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकतानं धम्मानं समनंतर पचेन पचयो पुरिमा पुरिमा अकुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अकुशलानं धम्मानं समनंतर पचेन पचयो पुरिमा पुरिमा अकुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकतानं धम्मानं समनंतर पचेन पचयो पुरिमा पुरिमा अव्याकता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकतानं धम्मानं समनंतर पचेन पचयो पुरिमा पुरिमा अव्याकता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं कुशलानं धम्मानं समनंतर पचेन पचयो पुरिमा पुरिमा अव्याकता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अकुशलानं धम्मानं समनंतर पचेन पचयो येषं धम्मानं समन्तरा ये धम्मा उपजन्ति चित्तचेतसिका धम्मा ते धम्मा तेषं धम्मा समनंतर पचेन पचयो सहजात पचयोति जतारो खंदा अरूपिनो अन्यमन्यं सहजत पचेन पचयो चत्तारो महाभूता अन्यमन्यं सहजत पचेन पचयो ओगन्ति खने नाम रूपं अन्यमन्यं सहजत पचेन पचयो चित्त चेतसिका धम्मा चित्त समुत्थानानं रूपानं सहजत पचेन पचयो महाभूता उपादारूपानं सहजत पचेन पचयो रूपिनो धम्मा अरूपिनं धम्मानं किञ्चिकाले सहजत पचेन पचयो किञ्चिकालेन सहजत पचेन पचयो अन्यमन्य पचयोति चत्तारो खंदा अरूपिनो अन्यमन्य पचेन पचयो चत्तारो महाभूता अन्यमन्य पचेन पचयो ओगन्ति खने नाम रूपं अन्यमन्य पचेन पचयो निश्चय पचयोति चत्तारो खंदा अरूपिनो अन्यमन्यं निश्चय पचेन पचयो चत्तारो महाभूता अन्यमन्यं निश्चय पचेन पचयो ओगन्ति खने नाम रूपं अन्यमन्यं निश्चय पचेन पचयो चित्त चेतसिका धम्मा चित्त समुत्थानानं रूपानं निश्चय पचेन पचयो महाभूता उपादारूपानं निश्चय पचेन पचयो सद्गायतनं चक्षु विज्ञान धातु यातं संपयुक्तकानं च धम्मानं निश्चय पचेन पचयो श्रोतायतनं श्रोत विज्ञान धातु यातं संपयुक्तकानं च धम्मानं निश्चय पचेन पचयो गानायतनं गान विज्ञान धातु यातं संपयुक्तकानं च धम्मानं निश्चय पचेन जीवायतनं जीवा विज्ञान धातु यातं संपयुक्तकानं च धम्मानं गायायतनं गाय विज्ञान धातु यातं संपयुक्तकानं च धम्मानं निश्चय पचेन पचयो
यं रूपं निस्साय मनो धातु च मनो विज्ञान धातु च वर्तन्ति तं रूपं मनो धातु या च मनो विज्ञान धातु या च तं संप्रयुक्तकानं च तं मानं निषे पचेन पचयो उपनिषे पचयोति पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं कुशलानं धम्मानं उपनिषे पचेन पचयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अकुशलानं धम्मानं केषाञ्चि उपनिषे पचेन पचयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकृतानं धम्मानं उपनिषे पचेन पचयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अकुशलानं धम्मानं उपनिषे पचेन पचयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं कुशलानं धम्मानं केषाञ्चि उपनिषे पचेन पचयो पुरिमा पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकृतानं धम्मानं उपनिषे पचेन पचयो पुरिमा पुरिमा अव्याकृता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अव्याकृतानं धम्मानं उपनिषे पचेन पचयो पुरिमा पुरिमा अव्याकृता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं कुशलानं धम्मानं उपनिषे पचेन पचयो पुरिमा पुरिमा अव्याकृता धम्मा पश्चिमानं पश्चिमानं अकुशलानं धम्मानं उपनिषे पचेन पचयो उतो भोजनं पे उपनिषे पचेन पचयो पुग्गलोऽपि उपनिषे पचेन पचयो सेनासनं पे उपनिषे पचेन पचयो पुरिजात पचयोति जक्कायतनं चक्षु विज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो सोतायतनं सोत विज्ञान तं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो गानायतनं गानविज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो जीवायतनं जीवाविज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं कायायतनं कायविज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो रूपायतनं चक्षुविज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो शब्दायतनं श्रोतविज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो गन्धायतनं गानविज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो रसायतनं जीवाविज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो पोतप्पायतनं कायविज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो रूपायतनं सत्तायतनं गन्धायतनं रसायतनं पोतप्पायतनं मनो धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो यं रूपं निस्साय मनो धातु च मनो विज्ञान धातु च वर्तन्ति तं रूपं मनो धातु यातं संप्रयुक्तकानं पुरिजात पचेन पचयो मनो विज्ञान धातु यातं संप्रयुक्तकानं च धम्मानं पुरिजात पचेन पचयो किञ्चित्कालेन पुरिजात पचेन पचयो पचजात पचयोति
असाजाता चित्तचेतसिका तम्मा पुरिजातस्सन्मस्सकायस्स प्रसदत पचेन पचयो आसेवन पचयोति पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं कुशलानं धम्मानं आसेवन पचेन पचयो पुरिमा कुशला धम्मा पश्चिमानं अकुशलानं धम्मानं आसेवन पचेन पचयो पुरिमा क्रियाव्यागता धम्मा पश्चिमानं कुशलानं क्रियाव्यागतानं धम्मानं आसेवन पचेन पचयो कम्मा पचयोति कुशलं कम्मं विपाकानं गण्डानं कतता च रूपानं कम्म पचेन पचयो चेतना संयुक्तकानं धम्मानं समुतानानं स्वरूपानं कम्म पचेन पचयो विपाक पचयोति विपाका चत्तारो खण्डा अरूपिणो अन्यमन्यं विपाक पचेन पचयो आहार पचयोति कबलिकारो आहारो इमस्य कायस्य आहार पचेन पचयो अरूपिणो आहार संयुक्तकानं धम्मानं समुतानानं स्वरूपानं आहार पचेन पचयो इंद्रिय पचयोति चक्षुन्द्रियं चक्षुविज्ञान धातु यातं संयुक्तकानं धम्मानं इंद्रिय पचेन पचयो श्रोतेन्द्रियं श्रोतविज्ञान धातु यातं संयुक्तकानं धम्मानं इंद्रिय पचेन पचयो कानेन्द्रियं गानविज्ञान धातु यातं संयुक्तकानं धम्मानं इंद्रिय पचेन पचयो जीवेन्द्रियं जीवाविज्ञान धातु यातं संयुक्तकानं धम्मानं इंद्रिय पचेन पचयो कायेन्द्रियं कायविज्ञान धातु यातं संयुक्तकानं धम्मानं इंद्रिय पचेन पचयो रूप जीवितेन्द्रियं कतता रूपानं इंद्रिय पचेन पचयो अरूपिणो इंद्रिया संयुक्तकानं धम्मानं समुतानानं स्वरूपानं इंद्रिय पचेन पचयो जाना पचयोति जानंगानि जान संयुक्तकानं धम्मानं समुतानानं स्वरूपानं जान पचेन पचयो मग्ग पचयोति मग्गंगानि मग्ग संयुक्तकानं धम्मानं समुतानानं स्वरूपानं मग्ग पचेन पचयो संयुक्त पचयोति चत्तारो खण्डा अरूपिणो अन्यमन्यं संयुक्त पचेन पचयो विपयुक्त पचयोति रूपिणो धम्मारूपिणं धम्मानं विपयुक्त पचेन पचयो अरूपिणो धम्मारूपिणं धम्मानं विपयुक्त पचेन पचयो आत्ति पचयोति चत्तारो खण्डा अरूपिणो अन्यमन्यं आत्ति पचेन पचयो चत्तारो महाभूता अन्यमन्यं आत्ति पचेन पचयो ओकान्तिकणे नाम रूपं अन्यमन्यं आत्ति पचेन पचयो चित्तचेतसिका धम्मा चित्तसमुत्थानानं रूपानं आत्ति पचेन पचयो महाभूता उपादा रूपानं आत्ति पचेन पचयो चक्कायतनं चक्षु विज्ञान धातु यातं संयुक्तकानं धम्मानं आत्ति पचेन पचयो श्रोतायतनं श्रोत विज्ञान धातु यातं संयुक्तकानं धम्मानं आत्ति पचेन पचयो गानायतनं गान विज्ञान धातु यातं संयुक्तकानं धम्मानं आत्ति पचेन पचयो
जीवायतनं जीवाविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अतिपचेन पचयो कायायतनं कायविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अतिपचेन पचयो रूपायतनं चक्षुविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अतिपचेन पचयो सादायतनं श्रोतविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अतिपचेन पचयो गन्धायतनं गानविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अतिपचेन पचयो रसायतनं जीवाविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अतिपचेन पचयो पोतम्बायतनं कायविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अतिपचेन पचयो रूपायतनं शब्दायतनं गन्धायतनं रसायतनं पोतम्बायतनं मनोधातु यातं संप्रयुक्तकानं अतिपचेन पचयो यं रूपं निस्साय मनोधातु च मनोविज्ञानधातु च वर्तन्ति तं रूपं मनोधातु या च मनोविज्ञानधातु या च तं संप्रयुक्तकानं च तन्मानं अतिपचेन पचयो नातिपचयोति समनंतर निरोधा चित्तचेतसिका धम्मा पत्तुपन्नानं चित्तचेतसिकानं धम्मानं अतिपचेन पचयो विगतपचयोति समनंतर विगता चित्तचेतसिका धम्मा पत्तुपन्नानं चित्तचेतसिकानं धम्मानं विगतपचेन पचयो अविगतपचयोति चत्तारो खण्डा आरोपिनो अन्यमन्य अविगतपचेन पचयो चत्तारो महाभूता अन्यमन्य अविगतपचेन पचयो ओकन्तिकने नामरूपं अन्यमन्य अविगतपचेन पचयो चित्तचेतसिका धम्मा चित्तसमुत्थानानं रूपानं अविगतपचेन पचयो महाभूता उपादारूपानं अविगतपचेन पचयो चक्कायतनं चक्षुविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो श्रोतायतनं श्रोतविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो गानायतनं गानविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो जीवायतनं जीवाविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो कायायतनं कायविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो रूपायतनं चक्षुविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन सादायतनं अविगतपचेन पचयो गन्धायतनं गानविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो रसायतनं जीवाविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो पोतप्पायतनं कायविज्ञानधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो रूपायतनं शब्दायतनं गन्धायतनं रसायतनं पोतप्पायतनं मनोधातु यातं संप्रयुक्तकानं च तन्मानं अविगतपचेन पचयो
yang rupang nisaya mano tatu ca mano vinyana tatu ca vattanti tang rupang mano tatu ya ca mano vinyana tatu ya ca tang sampayukta kanan ca kammana avigata pacena pacayo pacayo nitiso nitito idang no nyati nang otu sukita wantu nyatayo idang no nyati nang otu sukita wantu nyatayo idang no nyati nang otu sukita wantu nyatayo etavata cammehi sampatan punya sampatan sabbe deva anumodantu sabba sampati siddhya etavata cammehi sampatan punya sampatan sabbe satta anumodantu sabba sampati siddhya etavata sammehi sampatan punya sampatan sabbe bhuta anumodantu sabba sampati siddhya sadhu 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 Kasuki Jima Yogi Anku Fix